जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। संगवारी हो, उम्मीद करथों आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग बनत है, करीबन 10 दिन हो गिस होही व्लॉग नहीं बनाए रहे हों, अउ बस ऐसे नहीं बनाते रहे हों। अउ मोर गला में हो गया अभी टॉन्सिल, दर्द देवत हवे। त संगवारी हो, अभी तो हमन ह ना गुड़िया रानी ला डॉक्टर के पास ले जाबो करके प्लान करत हन। अभी हो गए शाम के 5:30 ले ज़्यादा हो गए, अउ साथ में देखबो तैसे मंदिर भी जाबो करके सोचत हन। देखथन कैसे होथे ते, मतलब वहाँ कितना टाइम लगे ओकर ऊपर हावे। अगर जल्दी हो जाही ना त जाबो, ऐसे सोचत हवन। अब ज़्यादा रात में लइका मन ला पकड़ के जाना भी अच्छा नहीं लगे ना संगवारी हो। मतलब कितना टाइम लगे, भीड़ कितना रही हॉस्पिटल में, तो देखे ल पड़ी। अगर जल्दी हो जाही तब जाबो। तो आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, हमन रेडी हो गए हवन, मोर लाडो रानी भी रेडी हो गई हवे और पर्स पकड़ के ना बेटा। चल निकल बोले है ना बेटिया। तो संगवारी हो, हमन हॉस्पिटल आ गए हवन। गुड़िया रानी। तरबूज मस्त बने। जानो बेटा, काशवी, जा खेल उन लोगों के साथ। हैं? काजू? जा, ले जाती। तो संगवारी हो, मैं ऊपर तरफ आ रहे हूँ ऐसी घूमे बर। अउ मतलब हमन जे डॉक्टर पास आथन ना, वही डॉक्टर है, बट ना वो नया हॉस्पिटल खोले है, तो एक नंबर बनाए हवे। अउ बहुत अच्छा डॉक्टर है, हमन शुरू से गुड़िया पकड़ के आवत हन। गुड़िया रानी बढ़ के खेलत है जी। हाँ, कहाँ जाएगी? चल, थोड़ा देर और तन हमार टाइम आ जाथे अब बेटा। तो संगवारी हो, सुंदर से मस्त कृष्ण भगवान की मूर्ति बना है। ए मोर लाडो रानी जय जय करत हावे। है ना बेटा, जय कर दो बेटा, कर ना रे, नहीं अच्छे से कर दे, हाँ। करथे मोर लाडो बेटी। जय कर दे, अच्छे से कर दे बेटा, अच्छे से करो। देख, आधा दूरिया ल करथे, कतिक देर पूरा करथे। ओला का पकड़बे, हार ला पकड़हूँ बोलत हे। तो संगवारी हो, अभी यहाँ हमें मोमोज खाए बर। ये मोर गरम गरम मोमोज आ गए हवे। तो संगवारी हो, सुबह के टाइम हो गए हवे, अउ ना मैं काली व्लॉग नहीं बना हो, मतलब मोमोज खाओ ना, ओकर बाद ना, मतलब नहीं खाए रहो मैं हॉस्पिटल में रहो ना, उतना टाइम से मोर टॉन्सिल इतना बढ़ गई रहिस ना कि मैं मोमोज शौक से मंगे रहो, लेकिन ना खा हो, लेकिन कुछ स्वाद के पता च नहीं चलिस दर्द में। और शौक से चला होते गरम गरम यहीं से खाया तो कोई खाए बर बैठ गए रहो, फिर कुछ स्वाद नहीं ऐसे दर्द के मारे। और ना पूरा वहाँ काट ले। और हमन तो काली मंदिर भी जाबो के रहेन, त हॉस्पिटल में 7:45 बज गए रहिस हे, त कहाँ जावतिस, त नहीं गए हवन। और इतना दर्द ना, ठंडी हवा पड़िस, शाम को निकले ना हमन ह, 6 से ज़्यादा हो गए रहिस, घर से निकले तो 6:15, 6:30 हो गए रहिस हे। ओकर वजह से, अउ अभी ना संगवारी में बहुत अभी ना रिलीफ मिले, मैं बात भी नहीं कर सकत रहो, इतना बढ़ गए रहिस कल ना। अउ एक बार में ही भाई अच्छा काम करिस दवाई ह रात में। पर आवत आवत नहीं गे रहो डॉक्टर के पास, तब ना अभी ना मोर लिए चाय चढ़ा दे हो। और संगवारी हो, ए तरफ ना अभी रोज के पानी गिरत हावे। धान मन ल बाहर में रिहिस त लेकर रख दे और ऊपर में टांगे तहन बहुत रिलीफ मिले। मैं तो आ होता, मैं तो इतना दर्द ना संगवारी हो कि गला के दर्द ना पूरा कान मन तरफ से पूरा सिर में चढ़ के पूरे इधर पूरा एकदम दर्द हो गई से। तब चाय हो गई सही संगवारी हो। और ना मैं काली कुछ खाए भी नहीं रहो, बिस्किट ला खाओ, कभी खा नहीं सकत रहो। तो थोड़ा से तहान बिस्किट वो खा नहीं पात रहिस ना, थोड़ा सा दाल ला पिए रहे हों रात में अउ दवाई खाए रहे हों, तो मोला भूख लागत रहिथे। चाय चढ़ाए हों, टोस्ट या तो ब्रेड जो भी होही, हावे दोनों हे, टोस्ट भी हे, ब्रेड भी हे, खाहूँ। अब अभी ना पूरा बात कर सकत हों, मैं खा भी डारूँ, पानी भी पी डालूँ आराम से, नहीं तो मैं पानी भी पीना मुश्किल हो गई कल तो। तब अपन व्लॉग में बने रहा संगवारी हो। 8 बज गए, अब खाना वाना बना के स्टार्ट नहीं करूँ, काबर कि आज लेट से उठे हों। इतना रात में लाइट बंद होए हे ना कि सोए भी नहीं हन अच्छा से, गर्मी की वजह से, गर्मी अउ मच्छर यार बढ़ के। तो हमर व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, गुड़िया रानी भी उठ गए हवे और साथ में हमन ब्रेड खाए बर बैठे हवन। और मैं निकाले हूँ चाय, चाय और ब्रेड खात हूँ। अबे खाथे ब्रेड गुड़िया रानी, न बेटा? तो संगवारी हो, दोपहर के 1 बज गए हवे अउ ए कहाथे चाउमीन बना कहिके। अउ अपन देखत हे टीवी, त हेल्प नहीं करूँ कहाथे। एक ठन पिक्चर बढ़िया वाला लगा हे। का पिक्चर हे जी? मैं ही राजा, मैं ही मंत्री। अच्छा हे, साउथ मूवी हरे, चलत हावे। तो चलो बनाया जाए, अउ काबर कि मोर बड़ दिन के बनाए के मन रहिस हेबे। तब गुड़िया रानी ह सोए, ई कर सोवा दे हवन एला। ओके, याद रहिस हे। ई का बैठन टीवी देखत देखत ता। अउ ए ऊपर बेड में नहीं सुलान, काबर कि ना हुड़बुड़ हड़बड़ करथे बढ़ के, उड़ जाही, गिर गुरा जाही, ऐसे करके वी कर नीचे में हमन बैठे ना, ओकर वजह से सोवा देन। तो एकर उठे के पहली बनाए के चालू करथन। तो चाउमीन रेडी हो गई संगवारी हो। संगवारी हो, पाछू गांव बाजार रहिस ना, त पापा गे रहिस बाजार, अउ ला हे सब्जी, अउ मैं मंगाए रहे हूँ मोमोज, जो कि मैं निकाल डाले हूँ। पहले मोमोज खा रहे थे, सब्जी ला खाली करूँ ऐसे करके। एक प्लेट लाए थे मोर बर खोल लो, और एक प्लेट माँ के लिए। गुड़िया के पापा तो खाए नहीं, तब पहले मोमोज खा लेता हूँ, फिर सब्जी खाली करूँ। तो संगवारी हो, आज लागत हे मोमोज खाए जैसे, अब काली खाओ तो कुछ स्वाद नहीं, सिर्फ मैं खाए बस अब मोमोज ला स्वाद कुछ नहीं, दर्द के मारे आवाज़ गला ठीक है ना, तो अच्छा लागत हवे। मोर मोमोज सच में इतना पसंद है ना, अब्बड़ खाथों मैं यहाँ। संगवारी हो, अभी बैठो मैं सब्जी खाली करे बर। अउ मोर बेटी हेल्प करत हे, धनिया वनिया ला तोड़त हस न बेटा, धनिया ला तोड़त हस। त संगवारी हो, आज के सब्जी में आए हावे कटहल हावे, कटहल अउ चेंच भाजी, मुनगा, ढेंस अउ टमाटर ला खाली करत हो। अउ एमे हेबे ग्वार फल्ली, अउ एकर लिए मोला अउ सब्जी रखे बर कहीं पकड़ के लाय लागही। संगवारी हो, खाना बनाए के टाइम हो गए हावे, त अभी बनावत हो मैं हा सब्जी। अउ आज के सब्जी में बनात हो कटहल के सब्जी। अब हो गए रेडी, एला उतारहूँ चूल्हा से, फिर चावल चढ़ाहूँ। संगवारी हो, आज के व्लॉग बस अतनाच रहिस हवे। अउ कइसे लगिस होही, अच्छा लगिस होही ना व्लॉग ह, तब लाइक कर दो। अउ मोर चैनल ला जेमन सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर लू अउ शेयर भी कर दो संगवारी हो। तब चलो, अब मिलथन नेक्स्ट व्लॉग में।